हेलो दोस्ती मन, सुमन के जयसु। आज हमरे मड़ुआ रोटी बनाती। बिहान के बेरा है के और लेके हमें घर में रहती, पढ़ाती, लिखाती, बिहान बिहान रोटी मन बनाती। का कर रहे? तो देखो कैसे बनाती। एक मड़ुआ पानी चाहिए, चीनी कटी डालल जाए, कटी नून। एखन मोर तेल डलक और हमार छोटे छोटे गैस। देखा, ई के कहन मड़ुआ रोटी इसन बनाए। हम छोटे छोटे साइज बनाती ताकि हमें खाए के लगी मजा लगी। तो दोस्ती मन, केहर केहर मड़ुआ रोटी खाए के लगी पसंद करल, जरूर ये वीडियो के देख के कमेंट और सब्सक्राइब करवा हलक। ए लेके तोहर वीडियो डेली बिहान बिहान का के खाइल, का करेल, सब मन के तोहरे के अपडेट करत। तो चलू, ए लेके बनाती नझे निकले। चलू का तो ओकर मतलब ना लगे कि तोहरे भेज देबा। एखने के उल्टा एक है। का कहिस? आदिवासी छोड़ा मन ए लेके जिया थी, तोरे हमके देख के स्किप कर देवल। देखा तो किसन सुंदर सुंदर रोटी बनाई। और विशेषकर अगर छोड़ी मन देखा था, बोले देखबा, पसंद करबा। इसन तोहर लेके छोड़ा मन नहीं भेटबै, तोहर लगे इसन छोड़ा नहीं भेटबै। देखा, वाह, ई के कहन मड़ुआ रोटी। देख, हम घर के सब जने भात पकाए, दाल पियन बनाए, सब्जी बनाए, रोटी तो देखा था तोहरे। बोले हमार लगे छोना मन के तोहरे पसंद नहीं करब वाला के पसंद करब उसने ले। तो अच्छा, ठीक है तब। और ये लेके बनाते गरम गरम। और इगो है के मड़ुआ के रोटी। लेवा, खाए लेवा ने।